ये जाले तो दूसरे दिन हो जाए, कितना साफ कर ले। लेट कराओगी के? हाँ, चलो। जल्दी आ जा। के बात सविता, नहा धो के बन के मैडम चाल पड़ी, घर का काम ना दिखता तने? तो मैं कौन सा घूमण जाऊँ हूँ? तेरे तो घर का काम भी ना होता। ऑफिस में तो जाऊँ हूँ, के बाहर का काम करवा लो, के घर का करवा लो, मेरे तो एक ए होवेगा। सारा देश नौकरी करे है, तू एकली कलेक्टर ना लाग रही, फिर घर का काम भी करना होता होगा थोड़ा बहुत। क्यों, तेरे तो घर का काम भी ना होवे और नौकरी लाग रही हूँ ना तो तनखा इस घर में जावे, ठीक है, और घर का खर्चा भी म्हारी तनखा ते चाले है। अच्छा, मेरे हाथ में तो ल्याके धरती ना तू कदे। पहला तो कदे कही ए कोनी, इब दीपावली की सफाई आ रही है, कम से कम या तो थोड़ी बहुत करवा सका है। मैं तो ना करवाऊं, और तू कौन सी दादी लाग रही है जो मैं तेरे हाथ में तनखा धरूंगी? बाबू इस घर में बड्डा, उसे के हाथ में तो जावेगी। दादी तो कोनी, पर नौकर भी ना लाग रही जो तने बनी बनाई खुआऊं। सांझ ने भी बनी बनाई चाहिए और सवेरे भी। तो रोटी बनाने में भी तेरे हाथ टूट गए। ज्यादा नौकरी का ढिंढोरा ना दिखावे, और काल तो अपनी बना के ले जाइए, बता दिया ना, भूखे मरोगे मेरे भाव तो। तेरे बस की हो तो तू लाग जा नौकरी, ले घर का काम मैं कर लूंगी। काम करणिया की शकल अलग होया करे, तेरी जू लीपा पोती करके कोन बैठे सवेरे पहले, आगे नै ले जा, नौकरी नौकरी। मन्ने भी शौक कोनी तेरी गेल सवेरे सवेरे माथा मारण का, मन्ने तो पहले ही बतेरी वार हो रही है। इब्बे किम्मे जोर ना आया, काल तो बना के खागी ना, जद बेरा पटेगा। आई बड़ी, या नू सोचे नौकरी लागी तो इसने दबा के राख ल्यूं। हद होगी भाई, खा ली इस लुगाई ने भी। अरे तेरे घर की कोन नौकरी, आ जा, लेट हो जाएगी। क्यों चिल्लान लाग रहे हो? भीतर आपकी भाभी और बाहर आप। बैठ ले भाभी, लेट हो रहे हैं पहले यार, तन्ने बेरा है फिर भी। कोई घर की वो थोड़ी है सरकार। ले भाई, जो जी करेगा उस तरह चल जावांगे, उस तरह आ जावांगे। के कर ले इस बहू का, पानी भी गरम कोनी, कड़े मरगी है। हाँ माँ, क्या हो गया? ये पानी भी गरम ना होया, यो गाबा कुकर धोवेगी? माँ, धरया था मन्ने तो गरम, नहा लिया होगा कोई सा, फेर कर लूंगी मैं, काम लाग रही हूँ इब। आए, इसा तो काम कोनी, यो साफ सफाई का काम से, कर ले जा आगे नै होके ने। माँ, थमने तो किमे करना ना रहे, यो सारा घर का काम मैं ही करूँ हूँ। उस बन्नो ने तो सवेरे पहले तैयार करके भेज दे हो, न्यू भी ना कह सकते अक थोड़े बहुत काम में हाथ बटवा दे। जिसकी आंगली कटे ना, उसे का दर्द होया करे, तो मन्ने बेरा है मैं के करूँ और के नहीं। आए, इतना तो काम भी कोनी, चार आदमियां की रोटी बनानी है, उसमें भी तो टूटन न हो रही है। माँ, मैं कद नाटी हूँ और कद टाइम पे ना मिली थमने रोटी? ये हमने तो मिली से, फिर के जुल्म है, क्यों टूटन हो रही है? कर ले जा घर का काम। माँ, करूँ हैगी मैं तो, और करना मन्ने है। रही बात लत्यां की, वे भी मन्ने ही धोने हैं। गरम पानी चाहेगा तो मैं आप कर लूंगी, थम ना चिंता लो। ठीक से बेटी, कर ले। कुलदीप। हाँ बाबू। उरा बेटा, बैठ। बाबू, भाभी की खेत? हाँ। पले पले करवा दी? पले पुले रेडी है। तो बीज ब्याज लिया होए बेटा, बुआ दे, सरसम का टाइम लग रहा है। बीज तो रपिये दे, जब ले आऊँ बाबू, मैं कड़े ले आऊँ? भाई, मैं के जेब में रखूँ? तेरी माँ धोरे ले जा बेटा। माँ कोन दे पंजी बीज, जब तू ना कहेगा इतना है। या कोई बात तो हुई के? या बात ना हुई थी, चल दिखाई दे तन्ने नजारा, ये मांगूंगा, तो तेरा बाबू तो पूछा, तेरा बाबू का जब दूंगी। चल ठीक से, मैं कह दूंगा, कोई बात नहीं। हाँ, कह दिए, मैं ले आऊंगा, कोई दिक्कत नहीं। और मजदूर ला लिया कर, एकला ना लगे रहा कर। मजदूर तो लगा लूंगा बाबू, लेकिन बचेगा के? तन्ने बेरा जमींदार में तो दिहाड़ी बचा है। बेटा, मजदूर अपनी मेहनत का ले जा है, और भगवान उनकी किस्मत का न्यारा दे से। किसान मजदूर हो बाबू, या बात अलग है, दुनिया दिखे कोनी उसकी मजदूरी। बात तो ठीक है बेटा, ठीक से। नू कर तू, वो बनिए गुलाब पै चला जाइए और मेरा नाम ले दिए, बाबू ने भेजा हूँ, जो बीज लेना है तने, जो खाद दवाई लेनी ले आइए। ठीक से बाबू। ठीक से ना, मैं आपे हिसाब कर दूंगा बेटा। ठीक है। हाँ, कह दिए बाबू ने भेजा हूँ मैं। माए। हाँ बेटा। रुपये दे उनकी मैं। ना रे भाई, मेरे पर रुपये है ही कोनी। मन्ने बेरा था नू ए कहोगी, बाबू ने कही है। तेरे बाबू पे ले ले, मेरे पे कोनी। बाबू नू कह माँ धोरे धरे हैं, माँ नू कह बाबू पे ले ले, पहले सलाह तो मिला लिया रो दोनों। भाई, मेरे धोरे तो रुपये कोनी। ठीक से, मैं तो पहले कह दी थी बाबू तै। सारे रुपये कड़ ते ल्याऊँ? सुना है के? हाँ, सुनू हूँ, बता। के ढूंढो? एक बैग था वो, जिसमें बीज ले आ रहा। वो तो मन्ने धर दिया, साफ सफाई करूँ थी जब, काढ दूंगी। अरे वो तो मजबूत था थोड़ा, हाँ, उसमें पाट कोनी और थैली में पाट जा, खिंड जाए सारा सौदा। तो कहन तो लाग रही, काढ दूंगी, पहले मेरी बात तो सुन लो। तेरी सुना पहले। मैं नू कहूँ थी, माँ तै कह दिया करो थोड़ा बहुत काम करवा दे, बहुत घणा काम हो जाए घर का। और सविता का तो थामने बेरा है, कोई काम का हाथ कोन लगाती वा। माँ करवा दे? अरे क्यां तै शर्म बाज रही है, क्यों मेरी बेइज्जती कराओ? माँ तै कहूँ काम करवा लिया कर। तो मैं कौन सा नू कहूँ हूँ अक माँ झाड़ू पोछे करे, रोटी बना के दे, थोड़ा बहुत डांगरां में तो मदद करवा ही सके है। डांगरां मैं कर लूँगा, तेरे ना बनता तो। थम के के काम करोगे? खेत ने संभालोगे अक डांगरां ने संभालोगे? अरे करना पड़ेगा, जमींदार हां मैं तो। ये वो तो नौकरी लाग रहे दोनों धणी बीर, दो पैसे ल्यावां कमा के, उन कमाए तो वो बुढ़ा मुँह करेंगे। फिर नौकरी लाग रहे तो इसका मतलब यो कोनी कि वे किम्मे भी काम नहीं करें। मैं तो कहूँ कोनी माँ तै तो, तन्ने बेरा देख, आज तक कही भी कोनी, ना बाबू तै कही, ना माँ तै कही। थारे कहण का मतलब तो मैं समझ ए गई। साफ साफ नू कहणा चाहो हो अक सारा घर का काम तन्ने एकली ने करना है, चाहे तू क्यूकर ए कर। तो एक काम करया कर, सवेरे उठ के, नहा धो के और खा के उल्टी सो जाया कर। मैं बना दिया करूँगा रोटी, झाड़ू, पोछा, बर्तन सब कर दूंगा। न्यू घुमा फिरा के बातां बोलण की जरूरत तो है ना, जो कह रही हूँ ना उसे का जवाब दे दो, जे थारे धोरे सै तो। अरे सीधी आली समझ में कोनी आंदी तेरे, बता तो दी, मैं कोन्या कहूँ। और तेरे दिक्कत है तो मैं करवा दूंगा थोड़ा बहुत काम तेरे गैल लाग के। ना, मैं तो खुद ही कर लूंगी, पर एक बात बताऊं, माँ की इतनी भी उम्र ना हुई है कि वा खाट में ही बैठी खा, औरां की भी सासू काम करे हैं। औरां की सासू चुटली पकड़ के घिसड़ावें भी बहुआं ने, वो भी बता दूं फिर। फिर वे बहू भी घिसड़ाती होंगी तो उन सासुआं ने। घिसड़ाती, फिर वो पिटे भी हैं बहू। हाँ, बस ये उल्टी सुल्टी बात करवा लो। टाइम खराब ना करे, ले दे थैला जाके ने। ले आऊं? ले आओ। के करण लाग रही है माँ? ए बेटी, चादर धोई थी, कपड़्यां की तह करूं। अजय बेटी थक गई होगी। ओ थकण ने माँ बढ़िया उठै हल चलावै, थक गई होगी। सारा दिन कंप्यूटर पे आंगली मारनी उठै। फिर कंप्यूटर पे आंगली के नुए लागे, सारा दिन माँ सिर में दर्द हो जा कंप्यूटर चला चला के, चाय तो पीऊंगी। हमने कदे नौकरी करी है, तै है एक नौकर वाली है ना। तो मैं आपने नू तो ना कहती अक आप थकते कोनी। अर सुबेरे तो जीजी ने दिमाग खराब कर दिया, अर इब ये लागे बोलण। कोई बात ना बेटी, वा बड्डी सै, दो बात कह दी तो कोई बात नहीं। अर ले तू थक रही, मैं चाय पानी बनवा दूं। ए प्रिया ए। माँ, और? मैं तो कपड़े बदल लूँ, ठीक सै? बदल ले बेटा। हाँ माँ। आए बेटी, चाय पानी बना दे रे, बहू आई है इब। फिर माँ, मैं आराम कर रही थी, तू मन्ने सुत्ती ने ठाई, या तेरे धोरे बैठी थी, या भी बना सके है उठ के। अरे बेटी, कोई बात नहीं यार, ड्यूटी पर तै आई। फिर इसके पाँ टूट रहे हैं, ड्यूटी पर तै आई है तो? फिर नू क्यां तै बोले है, पाँ तो ना टूट रहे, चाय बनाने में तेरा हांगा लाग गया के? मेरा तो हांगा लाग गया है, जब तेरे तै सवेरे नाट दी थी, तो के जरूरी है कहनी? माँ, मेरी चाय की इसते कहण की कोई जरूरत ना, हम तो आपे बना के पी लेंगे। फिर पी लियो, क्यां तै बुलाई है, मना कर दी और माँ ने। ए बेटी, कोई बात नहीं, सारी हाण जिद्यां ना करया करो। तेरे तै काम की ना कहती ना, आराम तै बैठी ने रोटी मिले है ना, तो आराम तै रहा कर। कोई बात नहीं, या थक रही थी बेटी, मैंने ज्यां तै कह दी, मैं कह ले चाय पानी बना देगी। क्यों? तन्ने वा तो थकेड़ी बहुत दिखगी, मैं भी तो सारा दिन घर का काम करूँ हूँ। कोई नहीं, मैं तो तन्ने भी कहूँ सूं। सुणे है के? हाँ। इब भी तेरी भाभी की 10 बात सुन के आई हूँ मैं। तो फिर के हो गया? बड़ी है, कह दी तो यार। अच्छा, बड़ी है तो नू सिर पे चढ़ेगी। मैं तो नू कहूँ न्यारे हो जाओ, मेरे बस की कोनी साझे में रहना। किसी बात करण लाग रही, बावली हो रही है के सविता? क्यों बावली के हो रही हूँ? एक तो हम कमावें भी, ऊपर तै काम भी करें, के फायदा? फायदा नुकसान क्या होता? घर के काम तो करने पड़े घर लुगाइयां ने। मन्ने कोनी बेरा, मन्ने तो न्यारे होना ही है। जब मन्ने घर का काम ही करना तो अपने न्यारे रह के दो रोटी बना लेंगे, सबका करना मेरे बस की कोनी। चाले कर दिए भाई सविता तन्ने तो। क्यों चाले के हो गए इसमें? के तो आप बात कर लो माँ तै, ना तो फिर मन्ने बाबू तै बात करनी पड़ेगी। तो डट जा, हथेली पे सिरसम हरी कोनी होया करे। मैं अपना आप बात कर लूंगा भाई तेरे बाबू तै। घणे दिन की बाट मेरे तै भी ना देखी जावे, जल्दी कर लियो करो तो। खड़ी हो ले तो रोटी राटी घाल ले। बनानी ही पड़ेंगी रोटी, थारी भाभी ने तो बना ना राखी होगी। तो बना ले यार फिर। बेरा नी के आंदा ही मैं अलग हो जाऊं। बिंदोले चाट भी ना चढ़ाया, बहू ना तो इब लगे बिंदोले धरे नु का के नु चाट चढ़ा। ओहो, फोन आ गया बेबे, किसका आ गया? हेलो। हेलो। राम राम माँ। राम राम बेटी, राम राम। के करो हो? आए के करूँ, कुछ ना, ये बहू ना चाट भी ना चढ़ाया ना, बिंदोले पड़े नु का के नु चाट चढ़ाऊँ सूं। अच्छा माँ, तम तो याद कोन करदे, इसी बहू आई थारे तो। आए, इसी बात कोनी बेबे, याद क्यों कोनी करदे? याद तो करा। तम तो भूले गए। ना, कोनी भूले बेटी, आ जा तू। ना माँ, थारे बटेऊ ने टेम तो कोनी, वो दो पीसियां का सर हो रहा। ए, कोई बात नहीं बेटी, 50 रुपये लागेंगे भाड़े के, लेके आ जा। ठीक है माँ, परसों आऊंगी फिर। आ जा बेटी। चाट चुट धर आई के? धर आई चाट चुट तो। अच्छा, बहू के करें फिर? बहू तो कर दिए होंगे किमे, वो छोरी का फोन आया था। अच्छा। आओगी वा परसों। के कहती? कर लिया कर कदे तो, तभी बात कर लिया कर, फोन फान पर जमा ए करना छोड़ दिया। अरे छोरी तो माँ अच्छी लागे रे बात करदी, मैं के बतलाऊं उसते? ठीक से, वा परसों आओगी। और किमे पीसा धेला दे दे, एक आधा सूट साट ल्याऊंगी छोरी खातर। रुपये के मैं गोज में रखूं, दे रखे तेरे ताई, उन मत ले जिए। ठीक से, बरत तो लूंगी, फिर हिसाब मांगोगे। किमे हिसाब कोनी मांगां, घर का सामान आवे उसका के हिसाब है? और छोरी खातर ल्या दी जाएगी बाजार में तो बढ़िया। ठीक से, जाऊं सूं मैं, बहुआं ने भी देखूं सूं के करे हैं। ठीक से, कुछ हो तो मेरी चिलम भरवाइए एक बार। भराऊंगी। विक्की। ओ बाबू। हाँ बेटा, ठीक से? ठीक है सूं बाबू, ठीक रहने तो कोनी दे। के बात रे? के बात होती बाबू, थारली बोड़िया बात इसी सीख रहे हैं। क्यों, के बात होगी तो बताओ जरा बाबू ने। नु कहा अलग हो जा। हैं? हाँ। क्यों भाई? भाभी गैल कोनी बनती होगी बाबू, इब के बताऊं? नु कहा मैं नौकरी पे जाऊं हूं तो मेरे ताने मारे है, आऊं हूं तो ताने मारे है, रोटी एक कह दूं तो ताने मारे है। अरे बेटा, नू ही चल यार घर में, हैं? और वो भाई थारी मर्जी है। चल तो सही बाबू, इब नू है ना, राड़ तो बाड़ भली, और के करां? हाँ, कल ने लोग तमाशा देखें, उससे तो बढ़िया भाई। और न्यारे हो के गांव बस रहे बेटा। हाँ, तो एक बार माँ तेरे भाई तो और बात कर लियो, कदे बाद में नू कहो के करे एकदम। बाकी तमने बेरा है बाबू, ये बार बार मैं कहूँगा, देख मन्ने तो आवा है शर्म, अजीब सा लागा आपां ने तो, क्यों सारे दिन तो नौकरी माथा मारो, घर ना आंदे फिर जै जै बै बै। कोई बात नहीं, कुलदीप ना आ जाने दे, उससे बात करूँगा और तेरी माँ से भी बात करूँगा। हाँ, दोनों ने बिठा के बूझ लियो तुम। ठीक से बेटा, अलग अलग हो के रह लेंगे बात दोनों भाई, तो भी ठीक से। तारां ने भी बेरा ना के खसिया पाड़ां लोग। ताड़ते। कुलदीप। हाँ बाबू। उरा आ बेटा। ये गोबर भी कोन ठुआ जाएगी? अरे तेरी माँ तो कही तो थी, आओ है भाई, वा दाखला लेने गई है। हाँ भाई। एक बात बताऊं तन्ने? बताओ। भाई, विक्की आया था मेरे धोरे। नु बोल्या, "बाबू, हमने न्यारे कर दे।" न्यारे कर दे? हाँ। क्यों भाई? भाई, नु बोल्या, रोज घर में कलेश रहे। क्या कलेश रहा? हम तो कदे किमे कहंदे कोनी। अरे, वो प्रिया किमे रोले करती होगी भाई, वा ड्यूटी चली जा है, थोड़ा बहुत काम कोनी करवाना पांदी। ये काम सा बाबू, छोटी मोटी बात चाल्या करे घरां में। या बात सारी समझाई बेटा मन्ने, कि मैं के करूं बता, हैं? अरे राजी बाजी हो के अपना हो जाओ भाई न्यारे, ठीक से, कोई बात नहीं बेटा। अगर वो अलग रहण में खुश हैं तो के दिक्कत से? मैं बात कर लूँगा विक्की तो बाबू, कमाल करे, न्यारे हो जाओ बोले। तेरी माँ ने बुला लिया, आएगी, ताहला धर दे, एक बार सुन ले तू भी। के बात होगी? बात के होगी? बाबू तो बूझ ले माँ। के बूझ ले, मेरी बात सुन ले। विक्की आया था, बोला, "बाबू, हमने न्यारे कर दे।" इब कुलदीप ताई बता दी, तन्ने भी सुन ली है। मैं बोला, "भाई ठीक से, घर में झगड़ा हो, इससे अच्छा तो न्यारे न्यारे हो जाओ भाई, दुनिया न्यारी हो है।" एक काम कर, विक्की ने आड़े बुला ले और दोनों बहुआं ने बुला ले आड़े। ठीक से, बुलाऊँ हूँ मैं। ठीक से, लिया बुला के। तू तो बाबू कह सकता उससे, भाई के तावळ न्यारा होने की। भाई, मन्ने के समझाया कोनी, कौन समझा अगला? कई बार कही मन तो, ये आगे तेरी माँ और। ले कर लियो बात, ये आगे सारे बालक। हाँ भाई, क्यों बुलाए थे बाबू? भाई, कुलदीप की बात करता हुआ तेरे ते। बता भाई, के जरूरत पड़गी भाई न्यारा होने की पहला तो? तो भाई, के करूँ, और ये रोज की कलेश, सिर में दर्द हो मेरे को, सुन थोड़ा घर ना आके। ये कलेश होगी, इसमें क्या जरूरत थी? बेरा ना भाई, सबेरे लिकड़ै है, न्यू कह भाभी जांदी हाण भी टोकै है, शाम नै आंदी हाण भी टोकै है। कदे न्यू कह रोटी तू कोनी बना सकती, कदे न्यू कह किमे कोनी कर सकती। या तो कमा लो या काम करवा लो, एक ही काम होगा। अरे तो लुगाइयां के ये हो है, लुगाइयां के चालै है। अर फेर विक्की, मन्नै तो खुद खुद की बनाण की कही थी कि अपणा टिप्पण बना के ले जाया करो। 8-8 बजे उठणा जरूरी है? मैं भी तो उठूं 5 बजे। तो भाभी, टाइम भी देख्या जाया करै, कहणे की टाइम भी होया करै कोई, या जांदी हाण कहणी जरूरी होवै? फेर रोज क्यों कुहावै? एक बार की कहेड़ी सुण ले, अगले दिन काम कर ले तो मैं क्यां तै कहूँ? तू ना बोलै, ना, कर लेण दे भाई भाइयां नै बात। तो मैं गलती भी क्यों बतावां, जो बात सै वा करै। अरे बेटा। बतला लेण दे भाई भाइयां नै। अरे सुण ले मेरी बात, सुण ले एक बार, आपे लाग गी रागड़ खाण में। भाई सुण मेरी बात, डोलियां पर के लोग तमाशा देखें, इसतै आच्छा अपणे न्यारे न्यारे कमा खा ल्यो भाई। अरे बाबू, तन्नै तो कह दे, न्यारे हो कमा खा ल्यो, सै के कमाण खाण नै? 5 किल्ले हैं, पूरी जिंदगी तो कमा कमा के इसकी पढ़ाई कै ला दिया, घर नै ला दिया, इब कह दे न्यारा हो जा, सै के मेरे पे? भाई, वा तो इननै सोचणी चाहिए, बाबू के करै? क्यों ना सोचनी चाहिए, तन्नै भी सोचनी चाहिए। मन्नै तो कही इस ताहीं घणी है माँ भाई, इब न्यारा होण का टेम है के? यही सै। एक साल तै कमाण लागे, न्यारा हो जाओ, म्हारा के होगा? भाई, बाप की कोई कोनी चालण दे आजकल, अपणा मन की मर्जी करै हैं। तो बाबू, यो तो होणा ए सै, इब नी होगा, दो चार दिन बाद होगा, बालक चिलक हो जाए फिर होगा, न्यारा तो होणा ए है, किसके कट्ठे रहे, आज तक रहा है कोई कट्ठा? भाई, माँ बाप नै बूझ के देख, दर्द कितना हो सै, हमनै बेरा है। मेरे पे बार बार कोनी कही जा, अर मन्नै जब भी कही थी, राड़ तै बाड़ भली, क्यों रोज के तमाशे दिखाओ लोगां नै? ठीक सै भाई, अपणा कमा खाण लाग रहा है, मैं अपणा कमाऊं, बात खत्म। बाबू, म्हारे कलेश का तो बहाना है, इनका बहम यो है कि हम इनका कमाएड़ा खावां हां। देख, ये जो ताने लाग गए ना, ये तो घर का नाश करण लाग रहे हैं। ठीक सै बाबू। यार, एक बात बता मन्नै, विक्की, किसी बात करै तू, हैं? के ताने मार दी भाई, ठीक कह हूँ तो या। सही है बाबू, तै भी सही है, तेरी गलती कोनी। गलती कोनी। ठीक है, मन्नै बता दी जो बात सै वा। इब जिस तरह करना उस तरह कर दे, जो आधा उद्धा होवे वो के करना, तमने किल्ले करो, मकान का करो, मैं अपणे परला में रह लूंगा, यो सही राखै तो यो राख लेगा भाई। अर भाई, तेरी पढ़ाई में खर्चे ला रखे उसने, उनका के? भाई तेरा, इब वो तो खेती करेगा, तै नौकरी लगा दिया, खर्चा तो तेरे पे लगा रख्या, आधा क्यां का करां भाई? तो माँ उसनै देगी के सारा? अरे ठीक सै। मैं सिर में रखांगे, आधा बाट दे कोनी। अरे डट जा तू, क्यों कलेश बढ़ाओ घर नै, बावली हो रही। ठीक सै। बाबू, मेरे पे बार बार कोनी कही जा, माँ तो अनपढ़ है, थोड़ा बहुत पढ़ा लिखा है, चार पांच समझा दी ढंग से, ठीक है? ठीक सै भाई। उरै नै हो ले बे। ये छोटी बहू नै सिखा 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 सारा नाश कर दिया घर का। मन्नै सोचूं था, बड़ला पे तो एक छोरा है, भगवान इसकै भी दे देंदा, फिर नफराम से हो जांदे। अर जा खड़ी हो, एक कप चाय बना ल्या, मेरे सर में दर्द कर दिया इननै। बणाऊं सूं, जाऊं सूं, तेरे तो चाह चाह के काग बांगा हो रहा, तेरा चाह भी ना। तन्नै तो ही उल्टी बात करणी सै। के बात? इब न्यू माथा पकड़ के क्यां तै बैठे हो? कह्या करती ना जब, अक जोड़ ल्यो किमे 2 रुपये, दे दो मेरे हाथ में किमे, जू धर ल्यूं साइड में, पर ना, भाई नै कामयाब करूंगा। आगे यो मेरा सहारा बणेगा। बण ग्या सहारा, मार दी लात। मन्नै के बेरा था, न्यू करेंगे। मन्नै तो बेरा था, मेरी तो माननी हो कम तै कम, ब्याही आ री थी तेरी गैल। पर ना, एक भी ना सुणी। पर तन्नै तो मेरी कदे कदर ए ना जाणी, बस नौकर बणाए राखी अर उनकै आगे पाछै काम करे गई। इब हाथ पल्लै किमे ना रह रह्या ना, न्यूए बैठ्या रहिए। के रह गया यार, कहण नै सब किमे बर्बाद हो गया। मन्नै कदे सोची भी नहीं थी, इतनी तपस्या करूंगा घर खातर, अर वह घर करके ठा के ना मन्नै बाहर कर देंगे। सारी दुनिया घूम रह्या है तू, घर घर की कहाणी है या। भाई भाई आज तक सीर में ना रहे, पर बेरा ना तेरी आंख्यां पै के पट्टी बंध री थी, के भरोसा था इसा भाई नै लेके। तोड़ दिया होगा भरोसा, अक इब भी किमे बाकी रह रह्या है। देख लिए, न्यारे होवेंगे अर ढूंढ भी ना मिलै। कदे राजी हो रह्या हो अक बण्या बणाया बड़ जाऊंगा, घेर में पटकेंगे। बणा दिए महल कोठी उड़ै। कोई बात कोनी, जो किस्मत में है ना, वो ही होगा। अर भगवान देखै। किस्मत तो तन्नै लिखी सै या ना, किस्मत तो घणी अच्छी थी, घणा ही कमाया है। कोई ना, फिर कमा लेंगे आपां, बना लेंगे, दो कमरे बना लेंगे। हाँ, बातां में ही बण गए, न्यूए बण जाएंगे। मन्नै तो बेरा पट गया, आगा की जिंदगी क्यूकर लिकड़ेगी। बस। तू भी न्यू करै। के करूँ तो? के मर जाऊँ? खुश रह तू, किमे बात कोनी, आपां कर लेंगे फिर। हाँ, खुश नै, महल खड़ा कर दिया तन्नै मेरे ती, खुश रहूँ मैं। हम तो। के बात है? आड़े तै भी नुए उठ के चल जिए, उड़े तै भी नुए उठ के आ गया। जवाब ना दिए किसे बात का। अर जवाब तो जद देगा ना, जद इस पै होगा। बस नुए अपने कर्मां नै रोए जाऊंगी मैं तो इब। विक्की, ओ विक्की, कितना बढ़ रहा? हाँ बाबू। भाई, अपना सामान सुमान धर लो भाई, परले में। किधर ले? परले में धर लो भाई। परला में क्यों धर लूँ? क्यों भाई? बाबू, हद होगी, मैं परला में क्यों जाऊँगा भाई? उसमें बना लियो भाई अपना, तुम दोनों नौकरी लाग रही हो। मैं क्यों बना लूँ? मैं तो उरे रहूँगा, मैं कोन जाऊँ कित्ते भी। तो भाई, उस पे के है बेचारे पा, हैं? नू बता दे ने। बाबू, मन्ने मतलब कोनी इसते, उस पे के है, के नहीं है, तुम बना के दे दो अपने परला में, ठीक है? और आपां इसे में रहांगे, सीधी सी बात सै। ठीक सै। कुलदीप, कुलदीप ने बुला एक बार। अर बराबर तो दोनों होंगे, हिस्सा तो बराबर ही होवेगा, हम क्यों डांगरां आले में जावां? अरे बेटा, प्रिया, बेटा। शांति तै बैठ जाओ पहले तो। ये बैठ जा बेटा, शांति छोड़ी कोनी घर में। बात के होगी? बात नू होगी बेटा, मैं नू कहूँ इन्ना परले में बना लियो, ये नू कहैं हम तो कोन जावां उड़े। तो कित रहोगे? हम तो आड़े रवांगे, और कित रवांगे? आड़े क्यूकर रहोगे? बावली हो रही है, दोनों नौकरी लाग रहे हो, अपना बना सको इब। फिर नौकरी लाग रहे तो के थमने दे देवां यो बना बनाया घर? क्यों, सारी कमाई तो थारे पे लगा दी, म्हारे पे के धरया है जो मकान बना लेंगे जाके? अरे तो भाभी, हमने कही थी के मेरे पे लगाओ? ये तो फर्ज सै भाई का, बाबू का निभा दिया इनने। अच्छा, हमने तुम्हारा फर्ज निभा दिया, और तेरा के फर्ज था? अक लात मारते तू? मैं तो कोन लात मारता, जिसे कर्म करोगे उसे भुगतोगे। हमने तो कर्म ढंग के करे थे, पर थारे कोन थे लिच्छण, अक थारे साथ किमे अच्छा हो। ए, थम के सोचो, हम दोनों अपनी कमाई थारे ते दे देवां? बात तो सुन लो बाबू के। कुलदीप, कुलदीप बेटा। सर, एक मिनट, सामान टाइम पर अंदर ले। नू किस तरह धर ले परले में, कित जाके बड़ूंगी? तो खुंड बजवाओगे अड़े पे? खुंड क्यां तै बजाने हैं, राजी रजा में देवेंगे। अरे, एक बार कह दी ना, यो घर चाहिए, मैं चाहिए ना। सामान ठा ले, मैं आता। ठीक सै भाई, म्हारी ओर बता दे भाई, हमने आड़े रहना है, कुछ गेली रहना है। बाबू, बेफिजूल की बात मेरे पै तो हो कोनी। थारा जी करे उठे रह जाओ, मैं तो कहंदा कोनी कि लिकड़ो उड़े तै। रे कल नै इसी ना बने म्हारे गेली, कदे हमने उसके जाना पड़े फिर, नू सोच लियो। तो बाबू, तेरा घर सै, वो भी तेरा, यो भी तेरा है, तेरा जी करे उठे रह, उठे खा, बता। ठीक सै भाई। अच्छी बात करेगा बाबू। के फैसला करया? कर दिया फैसला, छोटनी आड़े रहेगा, कुलदीप उसमें जाएगा। यो के करया? और के करूं? आपां कड़े रवांगे? आपां आड़े नै रवांगे, उस बेचारे पे के सै, ये दोनों नौकरी करें सैं, तड़के जाया करेंगे, सांझ नै आवैंगे। ठीक सै, आड़े मौज मारांगे अपना। कर दिया नाश। के नाश कर दिया? ठीक सै। ये तो नौकरी लाग रहा था। अरे नौकरी तो लाग रहा था, अगले मानने तो कोनी, मैं के करूं? जबरदस्ती काढूंगा आड़े तै? इसने करे नू नै और उसने करे नू नै। तेरे समझ में ना हो किमे बात, सुन गी, मैं के कहने ला रही हूँ, उस बात पे ध्यान दे। अगले ना मानने, ना मानने, हम नहीं जावां आड़े तै। हाँ। आई बेटी, आ गई। हाँ, आ गई माँ। ठीक सै, बैठ जा। हाँ, ठीक सै। माँ, भाई भाभी कोन दिखते, कित गए? आई बेटी, न्यारे कर दियो। अच्छा है माँ। हाँ। वा छोटनी भाभी भी कोन दिखती, वा कित गई? आड़े ही सै। ए सबिता, ए बाहर आ, पूजा आ री। ए पूजा, तू कुड़ बर आई? इबे आई भाभी। अच्छा। हाँ। नू क्यूकर आगी बिना बताए, फोन भी ना करया तने? माँ धोरै करया था भाभी मन्ने फोन। अच्छा माँ, तने बताई भी कोनी पूजा आवेगी? ए तसल्ली सी कोन थी, फिर मैं कहा ले आए जागे, मन्ने कही थी परसों आ जाइए बेटी, फिर या आए गई। कोई ना, हम तो तने ऊँ भी बुलाण आले थे, ठीक होया तू आ गई। अच्छा भाभी, भाभी नू क्यूकर न्यारे होगे? ए पूजा, न्यारे तो होणा ए था, आज नहीं तो काल। अर तने तो बेरा है, मैं अर तेरा भाई दोनों नौकरी लाग रहे हैं, वे तो कुछ करते ना, उन्हें तो बस म्हारी कमाई चाहिए थी। ठीक हो गया भाभी, न्यारे होगे तो। हाँ, ठीक के हो गया। चल तू बतला ले माँ गेला, मैं तेरे ती चाय बना ल्याऊँ। ठीक है भाभी, बना ले। किस तरह नींद पूरी करण लाग रहा है। उठ ल्यो इब। अरे, इब तो आँख लगी थी, बोला उठ ल्यो इब। काम का टेम हो रहा है, सीर में थे जब तो गधा की ढाल कमाए गए, अर इब घर में पड़े रहो, क्यों? कित तै आगी इब इतनी फुर्सत? तो के करूं यार, ये बुआरा बुरा करवा दिया सिरसम का, के करूं खेतां में? जो काम है ना वो कर ल्यो, एक तो उस छोरे ने लियाओ हॉस्टल में ते। ल्यावांगे तो, यो महीना तो पूरा होण दे इब। फिर कौन देगा महीना पूरा होए पीछे फीस? करांगे ते दाएं बाएं ते। ना हो रहे दाएं बाएं ते, कर्जा करके ना पढ़ाणे मन्ने मेरे बालक।